आवता नहीं पैदा लेनी है। हां आ गोंडवा कौन हो गले बड़सन ओ खेतवा में अब कुल बैठल से मेहरारू की हो रे चल कह दिया जा दीदी के ननद चलल बड़ी मार हाउ हाउ हासल पियठल वो चलल बाड़ी ए दीदी का हो आ ननद जी आवत तनी ए तो तोह लोग का ननद आवत त हमरा दुआर पर का करे आइलू आलू आई मुंह काहे लटकौले बड़ू सरे उनकर घर दुआर ना हो ना आई हन जा सोन पुआ पकवान बनावो सन दे ना अपने खाली बतिया ढूंढ ले बाड़ी हम रे बतिया सुनते नहीं का सुनी रे तोहनी का ननद आवत तो तोहनी का छाती फाटा ताकि ओही हन पसर के रही हन खोयन सुतियन हमार ननद आई रहली त उनकरा के केतना सेवा कइनी खियनी पियनी जाए नाती ए दीदी हमनी के ननद नहीं की आवत राउर ननद आवत तरी देखियो तो चल देले बड़ी आई बापी तो माथा के दर्द अब हमारे आ गइली गोर लागिले दीदी हां भर सावन खुश रह ठीक बाड़ू नु ठीक बानी बैठी आ का बैठी हो नतिया के बेटा वही जा टेम्पू पर से उतार देला सब पैदल आवत आवत खेता खेती दौड़त आवत नहीं पैदा लेनी है। हां आ गोंडवा कौन हो गले बड़सन ओ खेतवा में अब कुल बैठल से मेहरारू ए दीदी या कहीं समाचार आ समाचार सब ठीक बा पहले ही खानी बावे काय होइनी है रक्षा बंधन में होनी है भाई के राखी बांधे उहा के तो हइले नहीं कि बाहर बानी ए हमर भाई नहीं खन भतीजा बाड़ा सन भाई समझ के भतीजा के राखी बांध दे ए दीदी हेबे का ले ले बानी 8-9 सीट का पड़ा बा तो रहे कि जाए जाए खातिर 8-9 सीट कपड़ा लेके आइल बनी कि रहे खातिर आरा उनतिया पोतवा ना रहियो सन आ बता देल बनू 15-20 दिन हमरा के खोजबे ना करिए सन आ पतोहिया पतोहिया के तो और समझाइले बनी उ तो और ना खोजी हमरा के महीना दिन बाप रे बाप अभी तो आ गइले एक हफ्ता खाई हचड़ के पसर के सूती वही के डरे हम बथानी में आईनी आई बथानी में टोघ टुघर चली आई कहलू का ना ये दीदी हम ना कुछ कहनी है तो चलो घर है कि बथानिए में सब दुख सुख होई हाँ तो जाई घरवा चल जाई बाड़ी सन वही जो बाबू बाटे ओकरे के बांध में रखिया आ चल जाम घरवा अच्छा ठीक बा हम जातन तन बकरी खेत में पड़ल हां खुश बाड़ू नु हां खुशे बानी बताओ हम अने राखी बने हेंगा भाई भौजाई के होला चमकावत देख केने गइल खेत में ए बोल सब दुआरो पर हमरा आई फुआ प्रणाम फुआ दीपक हां कितना लंबा हो गइल बड़ा ये बाबू ए फुआ नाश्ता तो कर लिया बाग तोरा नाश्ता के मुंह मारी पहले राखी लिया बांध दी भाई समझ के तोरा के जो भाग बांध दी एगो झंझट खत्म होके ओकरा बाद खाई हम भैया मेरे ना भैया ना भतीजा मेरे राखी के बंधन को निभाना मुंह खोला ना भतीजा मेरे हाथ दे भतीजा मेरे राखी को बंधन को दिल से निभाना निकाल 50,000 रुपया 50,000 रुपया हाँ रे फुआ हम कमाता नहीं कि 50,000 तोरा के रुपया दी तोर बाप कमाता रहनु अपना तोर माई मार गठिया के धइले बिया लिया दे ए फुआ तोरे खातिर झानाट मोटरसाइकिल रखल बिया ले जो चला के बा नतिया इधर ता तोहनी के घरे हम आके पछताता नहीं हम जात नहीं बा रे फुआ आओ ले जो आई ही रानी सुन के कतनी हाले दी धान खा के पेट भर सन के लिए चली घरे धान वाले मार के तोड़नियो को लेनी है गाइस साथे साथ हमरो को हगू हगा दी हई कौन हिया रानी रे तोरा अखिया में घचावना मरले बाकी कोर फुटल बा रे कि हमरा धान खेत में बकरी छोड़ले बड़ी तारा आंखे में कोर फुटो तारा लोगन नहीं है कि हम बांधा चरातनी ता धान एगो खइले बिया तन देखावा ना रे ई बड़ा मुंह जोर लागत यार काना घर के हई रहते ए कौनो घर को वैसे तरह का करे के बा हम लोगन ने बांधा चरावत नहीं रानी के तरकाटी ये तो अपना बकरिया से निहाल लोग हम कथि से निहाल लोग रे अरे बूढ़े ते हमर भातर से निहाल हो जइए पतल बत बिया रे ई काना घर के बेटी पतो हिया रे चल चाची माई बुलावत तारी आते आते घट जाला ए लोग के ए छोटको सुना तारू सब केहू राखी बांधे जाता है अपना अपना घरे हमनी के ना चलल जाई का ए दीदी रो जानते बानी बुढ़िया कितना खचड़ी है ना खुद जाले ना हमनी के जाय देले ई तो बात बावे बुढ़िया खचड़ हई लेकिन वहाँ के तो भाई बारस ना तो कहाँ से भाई बहन के नाता रिश्ता समझे
ए दीदी लागत है दुआरे का कॉल चलता लागत आमा जी अगनी चल चले के चली पूछल जा। ये दीदी होते आमा जी तैयार आ गई नी तो तू जा पूछ आमा जी से। ना दीदी रौरा बढ़े रहा ना बात तू आमा चल, तू जा तू जा। ना दीदी रौरा तो चल तब एक काम करे के तब दोनों जना चले के दोनों जानी पूछल जा। ठीक है चल। आमा जी फिर कहता सन अम्मा जी अब का घटल बारे लड़ना लकड़ी सीधा पिसान सब तहनी के देख के गइनी है। इतने घामा में गइनी है, इतना घामा में दौड़ल हम होइनी। अम्मा जी नैहर जाए के मन रहला सब भाई के राखी बने फिर कह दिया नैहर जाए के आइले हमरा खानदान में ना केहू राखी बांधले बा ना केहू बानी गइली लो त टंगरी काट दे। ई रानी बुढ़िया नु कबो ना जाई या ना जाए दी हमनी के। हां दीदी रौरा ठीक होता नहीं गोरिया रानी बुढ़िया के भतार का कौआ के मांस खइले बिया बे। सुन तारू छोटको एगो बात कही, रउआ घरे देवरू बानी नु तो वहां के कहतन कि साड़ी पहना के आ हमनी के चल चले के नई है। हां दीदी रौरा ठीक होता नहीं हेरा तो चल। ए सुन तनी जी अरे उठी ना सुन तनी अरे उठ ना रे मुंह पिए ना क्या कहत है बोल। कहत नहीं हमनी के नैहर जाए के रहला नहीं यार तो जा माई से पूछ लो सन। मु तो पियनु माई के चमचा बोल बोल त रहनी तेरा माई के लगे कुकुर खाने झपला देली हमनी के तो हम क्या करी रे। सुन तनी बबुआ असो भर त भईवा घरे बाड़ा सन, अगला साल तो वो बाहर चल जिया सन, जाए दिलो तनी राखी बांधी। तो जाए दे मैं कहीं शर्त पे जा लो बेरा 12 बजे से पहले चल गई हेलो। सुन तनी के बात बा का बोल ना भाई सोड़िया पहन लेती हमनी के जगह ये बात तोड़ बहिन के रे हम साड़ी पहने में माई देगी तब मार मुंगा दी। अरे ना पहचाने भूख काल लेम रौरा ना ना हम ना पहने। अरे पहन ली मान ली ना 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 हट हट अरे दीदी कहीं ने बात माने की मान जाई ना बबुआ तनी मान जाई। देखल तो मांग लो ओकल रे माई हमरे कितना मार मार गई। ना देखेम भूख काल लेम रौरा एकर मतलब पहना ही के रहबू सो। हां पहन ली के बा घरों में खोलल दरवाजा कौन ये रे द्वारा पे गेट ठटकावतिया सवेरे सवेरे राम राम के बेरा में आ गली सन आ गली लो मुंह उठा के 2 रुपया के राखी बने वाला 500 रुपया ले जाइए लो। हट हट अरे बाप रे रानी हमरा आते आते कपार फाड़ देली सन। ए छोटको तू पहले बांध राखी दे बाबू हाथ बांध दी ठीक बा कनीवा हमनी के जाता नहीं सर ठीक बजा लो। चली दीदी ए दीदी हुदी अम्मा जी जल्दी जल्दी चली रे ई काना घर के बेटी पतोई होई सरे ए ले जा तर लो राखी बना दे रख बंधन। हां तो चिन्ह तरी हां होय आगे पर धन भर तोर फल मन भर दुका राखा राखी कुली बांधे ली सन। ले हई चल अब बंद करना त इनी के बकरी बोकाइया सही सब मकई हमनी के चढ़ जिए सन। अरे बनी काला अरे आए थी और देखली है कामना घर के रली है सब बेटी पतोई रे कजली के चाची रहलिया कोजली के चाची हाँ। हो त बेफाट बोल नहीं बड़ी स हमनियो घर के बेटी पतोई हो जाइलो। छोटकी रे तन पानी ले आसन 1 लोटा चियर ले बड़ू कौची जा 1 लोटा पानी मांग लिया महतारी से। आज ये तो माई पानी मां होती है क्या कौन कर। पानी पी ले रे तर बोलिए काहेगा भोज बरे तूने बरफ चपले ले लू तो गाला बैठ होइल बा हां त जो एकर मोहन के 2-4 बजे नई है हमार कर के गांड फटबी कने कब ले हस रुको फोन करत देखनी लगे करे तोर बंच कब ले आइबू सन। अरे खिसियाई जोन हमनी के घर के पिछवाड़ी बनी सन का पिछुए बड़ी सन जल्दी आओ सन एकर बंच हमारे सदर से खाना बनाओ खाना दो पानी दो कर मैं गांड फटवा तोड़ी के ऊपर से अभी खाना आवत रुसो आओ सन जल्दी हरु की आवतन ए दीदी देखी के आमा जी लोगत नहीं किनु ना हो आमा जी त नहीं लोग दादा आमा जी। अरे बाप हो बाप अरे रानी काज ने कामना के जाम रली सन डार त छटका देहली सन। छोटकी रे
मोर गली सरानी कादू ना घर में मेरे दादा। अरे सुना आपने क्या कार्य तहनी के? अरे मुअनी रे मुअनी का बिला मजी अरे काहे ने कौन रानी रोली है सो दूगो आ गाड़े छटका देली है सो गिर गईनी है। ए अम्मा जी हल्दी चूना छाप दी। ना हो का हरदी चूना छपबू। आमा जी निराश मत होई। एगो बात कही अरे एगो मत कह, आज हम तार दूगो बात सुने। रोरे के बिना बतैले हमनी के नैहर गई रहनी सन। नहियो करल बस हां जन हमने धकवा लागल हनु हम नीक रहनी हसन। तो हनिए करल बस आउ घरवा में कौन हिए रे? उहे हई उहे हई तो भतरा तन बोलाव तो ओकरा के हेने बानी हेने आएम। हां मैं क्या कहत रही है? बात नहीं आया कि घर में ना इतने मेहर होगा अपन के बच्चा